रे, अटेंडेंस बोलहू अपन अपन। आलू अर्जुन। सर, वो तो आलू बेचे ल गे हे सर। ओकर ददा के तबीयत खराब हे ना, त अपने बेचे ल गे हे। हाँ, आलू धर के दू चार बोरी। आलू बेचे ल गे हे। अजय देवांगन। वो तो तेरे नाम पिक्चर बनाय ल गिस का रे? तेरे नाम पिक्चर बनाय ल गिस हे। तेरे नाम ला तो सलमान खान बनाय हे का बे? भोरहा हो गे रे सर, दूनों के शकल एक्के मिलती जुलती लगथे ना, ओकर सेती। ओ, नवा पिक्चर के शूटिंग में गे हे सर। पिक्चर के शूटिंग गे हे। नवा पिक्चर बनाय ल गे हे। ले कहीं नहीं। अनुष्का। ओ, विराट कोहली संग छक्का चौका मारे ल गे। खेले ल गे? ले, ले, चल खिला दे दोनों झन। हाँ सर, हाँ। सरिता। ओ, मंदिर गे हे अपन ददा संग। प्यारे मोहन। वो ह प्यार करे ल गे हे। काकर संग रे? सरिता टूरी सन, ये बताइस तेकरे सन। ये साले आजकल के लइका मन ह। नाथूराम गोडसे। मर गे। मर गे? कैसे रे? ओ, गांधी बबा ल मारे ल गे रहिस हे। हाँ। खुदे ह पट के मर गे। ऐसे? हाँ। त काठी पानी में जाबो का? काठी में सर, चल हमन जाबो सर, चल रे। कहाँ जात तुमन? बैठो, बैठो साले, बैठो चुपचाप। पढ़े ला होत काठी पानी में जाए बरा। छुट्टी दे दे रहते हो, कहाँ रे? बैठो चुपचाप। लाड़ू भात खाए बर। और काठी में जा। आलिया भट्ट। कहाँ गे हे तेला त हमन जानत हन। ये अपन काम से मतलब रखना यार। नहीं, चुपचाप अटेंडेंस लेना, काबर एती ओती के हम हवसते हैं। इसे रे। हाँ, सोच भाई अटेंडेंस लेते। हाँ। साले मन मुहिल चमकावत हे। झाड़ू राम। कहाँ है बे? वो दिखात नहीं है। घर में गोबर कचरा करत सर, झाड़ू लगावत हो। ऐसे? हाँ। त उहाँ सुना गे का मोर आवाज ह? हाँ जी। खतरा सुनने वाला आदमी ना रे। का? इहाँ पुई करके पाद दे, पूरा वहाँ तक सुंदर से साले, यहाँ तक हम बोलते थे पादे से बेटा इसी करके। छोड़ो बे, हटाओ ला। लुझरू राम। वो पूरा लूज हो गे हे सर। कैसे रे? ओकर सर्किटे डाउन हो गे। बैरिंग फूट गे अउ छर्रा कटोरी घलो छटक गे। बड़ा समस्या हे गा। ये लइका मन घलो। गौतम। Yes sir. अबे जोर से बोलो। जय माता दी। चंदन। Yes sir.